देखा तो के अवते पानी ऊपरे यीशु चले अवते पानी ऊपर। जोहार, मैं संतोष संगा और स्वागतम करथो संतोष संगा blog YouTube channel में। आज के ए वीडियो में बात करबो मारिस केरकेटा के अपकमिंग क्रिसमस जाली वीडियो सॉन्ग के बारे में। तो वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होने वाला है, वीडियो के लास्ट तक जरूर देखना। पितर पुतर सबे जने ना, पितर पुतर सबे जने ना, खाइक पले रे भला ईश्वर के भुला जाए ना, खाइक पले रे भला ईश्वर के भुला जाए ना। पितर पुतर सबे जने ना, पितर पुतर सबे जने। तो एक घंटे के फुल वीडियो बहुत ही जल्द आने वाला है मारिस केरकेटा entertainment YouTube channel में। तो जे जे मन एखान तक ले मारिस केरकेटा entertainment YouTube channel के सब्सक्राइब नहीं कर रहा तो सब्सक्राइब करके रखबा। जखनी एक घंटा मारिस केरकेटा entertainment YouTube channel में अपलोड करी तो सबसे पहले देखे ले परबा। समुद्र मझे मछली के पेटे रहले रे जुना। तो मारिस केरकेटा एक न्यू सिंगर है के, तो मारिस केरकेटा के सपोर्ट कर जरूरत है। तो भाई मान मारिस केरकेटा के सपोर्ट करबा जाते कि हंदर बीच में और भी ऐसा नहीं अच्छा अच्छा वीडियो सॉन्ग ले आने के लिए पारी और हानि के देखे के लिए पारी बोल के मोर दिस अच्छा है। समुद्र मझे मछली के पेटे रहले रे जुना, समुद्र मझे मछली के पेटे रहले रे जुना, तोरे नाम जगले रे जुना, तोरे नाम जगले रे जुना, समुद्र मझे मछली के पेटे रहले रे जुना। तो गाइस आज के अपडेट पाई के कैसा लगले कमेंट बॉक्स में जरूर बताबा। अरे ऐसा नहीं वीडियो आगे देखे चाहला तो संतोष सिंह blog YouTube channel के सब्सक्राइब करके रखबा। तो आज के वीडियो के इतना से समाप्त करत हो और मिलबो नेक्स्ट वीडियो में।